आई भैया, हम गायक कलाकार मिथिलेश मतलबी, ग्राम पोस्ट निकासी, जिला बलिया की धरती से आप लोग जितना श्रोता सुनवैया भैया लोग बड़े सबके पाँव छू के प्रणाम करत रही। और हमने के आरबी स्टूडियो के मालिक सोनू भैया की देख रेख में ये रिकॉर्डिंग होता। और देखिए नाल पे संगत हमारे छोट भाई जुगेश और बेंजू पे संगत करते गोर भाई प्रमोद जी जे बेलौजा के धरती से, और कोर्स पे राजेश भैया निकासी से, हरकेश भैया निकासी से, और पैड पे हमार गोड़ भाई सत्येंद्र जी जे कुरसर के धरती से बड़ी भैया के पाँव छू के प्रणाम करत रही। और आई हमने के आप लोग के बीच में नए एल्बम के तौर पे ये गीत रो लोग के बीच में रखत रही जा। हमने की आशा ना पल की पूर्ण विश्वास बा कि आप लोग के जरूर अच्छा लगी। ताई हमें को गीत गावे जा रहल बनी। देखी कौन मेहरारू के मरद अनपढ़ निकल जाता, बेकार बा जोनो घर शरीर से बेकार बा। औरत अपना मर्द से जब से गावना हो के आयल भी तब से परेशान भी। अपना पति से कहते के राजा जी का कहती हो, अगर ये तुम्हारा से गाड़ी ना चली तो कहो के वो और के दे दे, काहे हमरा करवा पे परेशान करो तड़ी। देखिए औरत समझावत ये कहती है प्रमोद भैया गीत के माध्यम से सुनी के बाद कि दिन दिन बढ़ल रे जाता और जो बना के जाती हो ये बोलिया अमीलल बैर कैसन हमके तुम मदद देहाती हो कि मिलल बैर कैसन हमके। आई प्रमोद भैया बजा के आई कुछ बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ा कैसन हमके। दिन दिन बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ा कैसन हमके। मदद देहाती हो मिलल बड़ा कैसन हमके। मदद देहाती हो मिलल बड़ा कैसन के राजा। दिन दिन बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ा कैसन के राजा। दिन दिन बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ा कैसन हमके। मदद देहाती हो मिलल बड़ा कैसन हमके। मदद देहाती हो मिलल बड़ा कैसन हमके। राजेश भैया क्या बात, हरकेश भैया बोली बोली रहुआ राजेश भैया, हरकेश भैया, प्रमोद भैया और सत्येंद्र भैया रुपया कह दिया। ये राजेश
अगर जल्दी है तो से गाड़ी लेके चलो तो काहे रहुआ परेशान गाड़ी देखी कैसे कहती है कि मन कर मारती जवनिया में ताला हम बाड़ा पे दर्दी तुहरा कुछ ना बुझाला ध्यान दो अमन कर मार देती जो बना में ताला अबाला पे दर्दी तोहरा कुछ ना बुझाला तोहरा से उठी नहीं जवनिया के खाची हो मिलल बड़ कैसन के राजा तोहरा से उठी नहीं जवनिया के खाची हो मिलल बड़ कैसन हमके तुम मरद देहाती हो मिलल बड़ कैसन बताओ का पैदा कुछ नहीं औरत कहते के राजा तोहरा ले लिखता हमर नहीं हरवे के नहीं याद रहे बाला कबो कबो मिले थे लेकिन प्यार बढ़िया से मिले राजा हाँ देखिए औरत कैसे परेशान होकर कहती है ये भैया हरकेश भैया राजेश भैया ध्यान दो नहीं मम्मी पापा खोज दिहल कैसन भतार हो क्या बात इनका से निकले रहे नहीं याद हो मम्मी पापा खोज दिहल कैसन भतार हो दिहाली सब जवनिया के जाती हो मिलल बड़ कैसन के राजा पोरे दिहाली सब जवनिया के जाती हो मिलल बड़ कैसन हमके मरद देहाती हो मिलल बड़ कैसन हमके देखी गीत के लाज स्वभाव औरत मनावते के राजा हम जानत पानी कि गाड़ी तोहरा से चले लायक नहीं ये बोलो ये सोच के हम रोवा से कहत नहीं कैसे सुने के बाद हरकेश भैया कहते न चली गाड़ी चली न दे राजा सिंगल के पाया चली गाड़ी तसे हम किराया चली न रेली राजा सिंगल के पाया
मिथिलेश मतलबी कहते बात कहीं सच्ची हो मिलल बड़ कैसन ए राजा मिथिलेश मतलबी कहते बात कहीं सच्ची हो मिलल बड़ कैसन हमके मदद देहाती हो मिलल बड़ कैसन हमके मदद देहाती हो मिलल बड़ कैसन ए दिन दिन बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ कैसन ए राजा दिन दिन बढ़ल जाता जो बना के जाती हो मिलल बड़ कैसन हमके मदद देहाती हो मिलल बड़ कैसन हमके मदद देहाती हो।